भाभी रवा डोसा बनावे आवेला? ना, हमरा डोसा बनावे ना आवेला। ओकरा डोसा ना डोसा कहल जाला, बोलहु ना आवेला। खैयन डोसा। हाँ तो उहे डोसा बनावे आवेला? ना, हमरा बनावे ना आवेला। चाउमीन आवेला बनावे? अगर हम कह देम कि हमरा चाउमीन बनावे आवेला तो ई मोटकी रोज रोज हमरा से चाउमीन बना के खैयन, कह देतानी हमरा ना आवेला। ना ना, हमरा ना आवेला। देख ले माई, इ नैहर से का सीख के आइल बाड़ी। एकरा कुछो न बनावे आवेला, ठगा गइलू माई। रउआ सादा खाना खाए आवेला? खाली तेल पक खा खा के मोटाइल जात बारू। देख ले माई, हमरा के मोटकी बोलतारी। काहे हो, काहे हमरा बेटी के मोटकी बोलतारू? हमार बेटी मोट बिया का? हाँ तो ठीके कहतिया, तोरा कुछो ना पकावे आवेला। हमरो श्रद्धा करेला हमार पुतो हमार निक निक खाना बनाए के तो हम खाएम। हाँ, 2 महीना पहले दीदी आइल रहली तो अच्छा अच्छा पकवान बना के खिलेले रहनी की ना। अब 2-2 महीना 4-4 महीना लोग रही तो बना बना के डेली पकवाने खिलाएम। हम सादा खाना ना खाएम, रउआ के बनावे के पड़ी। हाँ ठीके कहतिया, तोरा बनावे के पड़ी। जोन जोन कहतिया तोन तोन बना के खियाव एकरा के। एगो तो हमार बेटी बिया। हम ना बनाएम, रउआ लोग बनाई, नौकर भेल बानी का? देख माई, कैसन मुजोर भइल बाई, तोहरो इज्जत नइखी करत। कैसन पुतो उतारले बारू, ठगा गेलू एकदम। एकदम हमरा के नौकरानिये समझ लेल बारी लोग। का भेल दीदी? कुछो ना। दीदी तनी चाउमीन बना दे ना। चुप रह, आज चाउमीन ना बनी, दूसरा दिन चाउमीन खाइए, आज झगड़ा भइल बा। कनिया। हाँ आवतानी। जी मम्मी जी। हई ल, हई खानदानी हमनी के गहना हो। जब पतोह के आइला 1 साल हो जाला नु, तब उहे देहल जाला। मंगलसूत्र ह, ल एकरा के संभाल के रखियो। माई ओकरा के काहे देता रू? नया नक्चर वाली भुलवा दीहिन तो हमरा के दे दो। ना ना, तोरा के कैसे दे दी? खानदानी गहना पतोह के दियल जाला। हाँ हाँ दे दो। याद बा बिछिया भुलवा देले रहली तो रात भर झाड़ू लगवनी, तब जाके सवेरे मिलल। हाँ ठीके कहतारू, बड़ा लापरवाह बड़ी। जा दो, ना देम। बाप रे बाप, खानदानी गहना हमर भुला जाई तो एगो इही हो जाई। हाँ माई रख ले, बाद में दे दिए। जब तनी समझदार हो जाइयन, ठीक से संभाले हो जाइयन, तब दे दिए। हाँ बेटा ठीक बा, जा बाद में मिली तोहरा। ये मोटकी हमरा पीछे पड़ गइल बिया, लागता कोनो दिमाग लगा के एकरा ससुराल भेजे के पड़ी। दीदी हमरा लगे एगो आइडिया बा। कैसन आइडिया? देख का करे के नु, गहनवा चुरा लियल जाओ और एठो झुमकावा ते अपना ननद के बैग में रख दिए, बाकी गहनवा ते रख लिए। तब तोहर सास गहनवा खोजियन तो झुमका मिली तोहरा ननद के बैग में। तब तोहर सास खिसिया के तोहर ननद के ससुरारी भेज दिहन। ऐसे का हुई, तोहरा ननद से छुटकारा मिल जाई और गहनो तोहर हो जाई। हाँ हाँ ठीक कहता रे, चल चल चोरी करल जाओ। देख बबू, बुढ़िया गहना अलमारी में रखतारी। हाँ दीदी यही मौका बा। हमारा भाई अब जाता, रुक जाना बबू कुछ दिन। ना दीदी जाता नहीं, पढ़ाई स्टार्ट हो गई बा, फिर कभी आए। ना ना रुक जो, हमारा मन ना लागे तोहरा बिना। का नखरा कैले बारू? लड़का के पढ़ाई लिखाई नहीं खे, उ पढ़े ना जाई। 2 महीना से तो ऐजा बा, जिंदगी भर रही का तोहरा लगे? फिर जाई तो आई ना। जो रे बबू जो। ठीक बा बबू जो, हमरा लंग पैसों नहीं खे जो तोहरा के दीही। चलो चुप रह, काहे रोवतारू, काहे नखरा करतारू? भाई बहन के सवाल ढेर दिन थोड़ो रहेला। मम्मी जी एक बात बोली। हाँ बोलो। तनी अपना गहनवा दीही ना, पहन के फोटो खींचम। हाँ हाँ काहे ना, फोटो खिंचवावेला थोड़ो मना कइले बानी, चलो दे देम। मम्मी जी जल्दी दी ना। हाँ हाँ काहे ना देम, फोटो खिंचवावेला थोड़ो मना कइले बानी, लेकिन ठीक से पहन कर फोटो खिंचवा कर हमरा दे दीह। जा, इमे तो हमार गहना बढ़ले नहीं खे। जा, रउए ना बंद करके गईनी ह। लागता मम्मी जी चोरी हो गइल हो, ना हो घड़ी में के कोनो चोर बा। ना ना चोरी ना भइल हुई, हम ही कहीं रख के भुला गइल बानी। हमरा बुझाता कि हम अही में रखले बानी, चल खोजल जाओ। देखो तो किचने में तो ना रख देहनी, चारों बगल तक खोज लेनी, किचने बाकी बा। ना मम्मी जी किचन में कहाँ हुई? अरे पहले खोजा ना। का भइल हो, का खोया तारू लोग? देख ना बबुओ, पुस्तैनी मंगलसूत्र जन इनका के ना देत रहनी हो, कहाँ न रखा गेल, कब से खोजतानी मिलते नहीं खे। आई रुक हमू खोजतानी।
मम्मी जी हई बेग के कर ह? अरे ये हमारे बेटी के ह। मम्मी जी एक बार चेक करी ना। अरे ई का कहता रू? हमार बेटी कोनो चोर बाड़ी जो उमे होई? एक बार चेक कर ली ना मम्मी जी, कहीं रखा गेल हुई, चोर थोड़ो कहता नी। बाप रे हई देखी दीदी के बैग में गहना बा। बाप रे बा, हम ना सोचले रहनी कि दीदी इतना बड़ा चोर बानी। हम ना रहम अब दीदी के साथ ये घर में। अरे बाप रे बा, जनित लोग हमार घर वाला कि ई घर में चोर रहे ले तो कहियो बियाह ना करती लोग। अब हम ई घर में ना रहम, कहत रहनी ह घरे के चोर ह, लेकिन रउआ ना विश्वास करत रहनी ह। कितना बड़ा दीदी चोर बानी, देखी गहना चोरा के रखले बानी। या तो ई रही घर में या हम रहम, हम चोर उड़ के साथे ना रहेम। बेटी काम आई मतलब चाउमीन ना बनल ह तनी ई ना कि छोला चाट मंगा के खिला दही। चाट छोला खैबू? हई का करले बारे रे? हई गाना चुरा के रखले बारे ई में। ई कहाँ से आइल बा बैग में? भाग, हम कहाँ से धरे। देख ली मम्मी जी कितना एक्टिंग करत तारी। लागता हमनी के जानते नहीं कि मंगलसूत्र चुरा के बैग में धर लेले बारी। एक नंबर के चोरनी बारी। हम चोरी ना कैले बानी। चुप, चुरा के बैग में धर लेले बारू। कहतारो हम नहीं के चुरेले। जा हमर नाक कटवा देलू, इज्जत ले लेलू हमार। आज तोहरा चलते पतों के सामने बेइज्जत होके के पड़ता। हम चोरी नहीं के कैनी माई। चुपचाप हमार नजर से दूर हो जो अपना ससुराल पाहुन के बुला ले और जो। माई माई लगातार चोरी हो गई। पूरा घर छान मारने, कहीं नहीं मिलल मंगलसूत्र। ए कहाँ से मिली? यहाँ दीदिया चुरा के बैग में धैले बिया और एक्के गो कान में के मिलल। गाना बुझाता के बेच देलक। आय का कहतारू? दीदिया से तो ये उम्मीद ना रहल हमरा। ले बहू संभाल अपन गहना। चलो बला भी टल गई, हमर गहनो मिल गई।